जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं झन भूलो माँ बाप ला छत्तीसगढ़ी नाच पार्टी मोखा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ ज्ञान से भरे हुए गम्मत नारी परीक्षा के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कि कैसे सूरज के बिहाव बचपन में चंदा के साथ हो जाए रहिथे। ये बात ओला मालूम नहीं रहे। जब वो नौकरी पा जाथे पढ़त पढ़त, ओकर बाद घर आथे, तब ओकर दाई ददा ह बताथे कि ओकर बिहाव बचपन में हो गए रहिस हे, अब वो सज्ञान हो गए हे, त जाके लेवा के ले आए। ओकर बाद सूरज ह अपन संगवारी के साथ में जाके चंदा ला लेवा के घर में लाथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन नारी परीक्षा के भाग 2। दौड़ दौड़ हवलदार, नाका के चोर हवलदार। दौड़ दौड़ हवलदार, नाका के चोर हवलदार। नाका के चोर भगावत हे, नाका के चोर भगावत हे, ये नाका के चोर भगावत हे। दौड़ो दौड़ो हवलदार, ए, ए, सावधान! माँ चिक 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 करत हस। अउ कैसे ते वो दिन ओकर घर के साइकिल ला नान ले रहे ते हा? तोर बारे में ना रिपोर्ट आए मोर भखारा थाना में, हाँ। अउ हे, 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 हे करत तहूँ तो रहे ओकर साथ में। भट्टा हर तो निप बेचत देखा हो। या इंस्पेक्टर सूरज सिंह, रानी तेरई थाने से भखारा थाने बुलावैया है, हाँ। चल इंस्पेक्टर सूरज सिंह ला स्टेशन जाना चाहिए, हाँ, लाने बर, हाँ। दौड़ो, दौड़ो हवलदार। माँ कसम, स्टेशन आए बर तो आ गया जी, फेर साहब के अता पता नहीं है। वो हाँ, मोला 12 बजे आहूँ कहे रहिस, अभी 11 बजत हे, थोड़ा बहुत इंतजार कर लेथों, है नहीं? ये दौड़ो दौड़ो हवलदार। यह 12 बजे 5 अउ 12 के यहाँ 12:30 तक होवत हे, फेर साहब के अता पता नहीं है। अब मैं कत्ता बेर ले देखों तेकर कोई ठिकाना नहीं है। मात्र एक ठीक बस वही दे आवत, वही दे। लग्जरी हरे का कथों मैं, वही दे उतरत, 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 उतरत। वाह, नो हे जी, ओतना हे वहाँ। आर्मी वाला हरे तैसे लागत। लगथे साहब के आना कैंसिल। इसने मन ह धोखाधड़ी देवैया गा, हाँ। बुला लेना फट ले, अउ आना नहीं है। तेकर चल अपन थाना जाबो, सीधा अपन चौकीदारी करना है। हमला का कर, दौड़ो, दौड़ो हवलदार। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा धर्मों का क्या होता है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। वाह दोस्तों, हम अपना परिचय बता देते हैं। हम हैं इंस्पेक्टर सूरज सिंह। और हाँ, हमारा ड्यूटी लगा था रानी तराई थाने पे और वहां से ट्रांसफर होकर भखारा थाने पे हमारा ड्यूटी लगा है। और हाँ, हमने हवलदार को बोला था ठीक 12 बजे स्टेशन पहुंच जाना करके, पर अभी उसका कोई अता पता नहीं। खैर, कोई बात नहीं हवलदार, ये अपना सामान हम स्वयं ले चलेंगे। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो ओ, लगता है यही हवलदार। ऐसे सो रहे हैं जैसा कि इसका बेडरूम हो। वाह रे हवलदार, वाह। हवलदार हो तो तेरे जैसा। चलो जगा कर देखते हैं। अरे ओ हवलदार, अरे ओ हवलदार। मत गोठिया ना पुष्पा, तहू हलाकान कर डरथस वो। ओ, हमें पुष्पा समझ रहे हैं। अरे ओ हवलदार। ओ आलू चना ल मत रांधे पुष्पा, आज करेला ल बनाबे या। लगता है ये खाने पीने वाला है। खिलाएंगे बेटे, खिलाएंगे। पहले जग तो जाओ, जितना खाएगा उतना खिलाएंगे तेरे को। अरे ओ हवलदार। ओ अमारी भाजी रांध देबे का पुष्पा? अच्छा, जो खाएगा वो खिलाएंगे तेरे को, पहले जग तो जाओ। अरे ओ हवलदार। पंखा चालू कर ना पुष्पा, एकदम हलाकान कर डरे गोई। अच्छा, तेरे को पंखा का हवा देना पड़ेगा। इसी को क्या कहते हैं, लात का भूत कभी बात से नहीं मानते। अरे ओ हवलदार। पंखा चालू कर ना पुष्पा। अरे ओ हवलदार। पंखा चालू कर ना वो। क्या बे? तेरे को बोला था ना ठीक 12 बजे स्टेशन पहुंचना करके। गए तो रहे। गए थे? Yes sir. कैसे वापस आ गए? आपका आना कैंसिल। ओ, ये बात है। क्यों रे हवलदार? Yes sir. हम उतने टाइम से यहाँ पर आकर खड़े हैं। हाँ। कोई व्यवस्था है कि नहीं चेयर वेयर का? त मैं कोन ला चीर डरों का? साला नमक हराम। चेयर बोलता हूँ तो किसको चीरूं बोलता है? चेयर का मतलब समझते हो? नो सर। कुर्सी समझते हो? यस सर। है? है ना जी। कहाँ पर है? अंदर के भीतरी में है। अच्छा, लेकर के आओ। जा ना, मारगारी खवाथा तहू हा, टिंग टिंग हा नहीं तो। ए, बैठो साहब। ले आए? Yes sir. ठीक से साफ करो। Yes sir. बैठो, बैठो साहब। हो गए? Yes sir. माछी, माछी साहब। साला नमक हराम। हमसे मजाक करते हो? नो सर, नो सर। अरे ओ हवलदार। Yes sir. सुनो। हाँ। हम इतना दूर से आ रहे हैं। हाँ। हमें इतना भूख लगा है। Yes sir. यहाँ होटल है कि नहीं? है ना जी। है? Yes sir. तो नाश्ता मिलेगा? मिल जाएगा ना। मिल जाएगा ना? Yes sir. तो एक काम करो, तुम दौड़ते हुए जाओ और हमारे लिए एक प्लेट नाश्ता लेकर के आओ। Yes sir. तुरंत जाओ। Yes sir, yes sir. ए जी, ए होटल वाले भैया। क्या है जी? अच्छा गरम में क्या है जी? अच्छा गरम में कोयला आगी है। तो थोथना कोयला आगी खा डरहूँ। अरे कम से कम कोई बरा हे, ते मिर्चा भजिया हे, ते आलू चिप्स हे, ते पूड़ी हे। अरे तब ऐसे नहीं बोलते हो यार, तुम क्या कहते हो अच्छा गरम में क्या है? तो मैं बोला कोयला आगी है, है ना, बड़ा है ना? हाँ, बोले तो रहे। बड़ा है, बड़ा है। तहू अब्बड़ टिटटिरहा तइसा लगता होटल वाला। है? है ना, बड़ा है ना? ला दे ना ता। अरे वो दे वा है ना, ले जाओ। ले जाओ। कैसा भजिया बनाया, बनाने वाला, कैसा भजिया बनाया जी? कैसा भजिया बनाया, बनाने वाला, कैसा भजिया बनाया जी? जय हो बनाने वाला, कैसा भजिया बनाया जी? जय हो बनाने वाला, कैसा भजिया बनाया जी? ए, पकड़ो, पकड़ो, पकड़ो साहब, पकड़ो साहब। ओ, ले आए? Yes sir. क्या बड़ा है यार। हाँ, हाँ। वाह, मजा आ गया। हाँ, हाँ, सोडा के मात्रा ज्यादा है साहब। ऐसा क्या? हाँ, हाँ, हाँ। मैं, हाँ, जब होटल गे रहेंव नहीं साहब, हाँ, हाँ। त वो होटल वाला यहाँ बड़े बड़े भजिया बनात रहा साहब, हाँ। ऐसे फेंट फेंट के बनात रहा साहब। ओ। और ये परात से ये परात रखत रहा, हाँ। और थोड़ा देर के लिए वो भजिया वाला अंदर नहीं घुसिस साहब, हाँ। उधर से आया कितना बड़ा कुत्ता, हाँ। और कुत्ता ने यूं किया, यूं भागा साहब। अरे ओ हवलदार। Yes sir. पकड़ो इसको। ला दे, आप मन से नहीं चले। नमक हराम। गंदा चीज खिलाते हो हमको। नो सर। नो सर। अरे ओ हवलदार। यस सर। इधर आओ। क्या नाश्ता खिलाया यार? हाँ, हाँ। मजा नहीं आया। चाय मिलेगा? मिलेगा ना सर। मिल जाएगा ना? यस सर। तो एक काम करो, दौड़ते हुए जाओ और हमारे लिए एक कप चाय लेकर के आओ। Yes sir, yes sir. तुरंत जाओ। ए, होटल वाले भैया। हाँ जी। चाय है क्या जी? है ना। कौन सा चाय है? कौन सा चाय चलेगा आपको? वो का है, अब दूध चाय के कहत रहेंव मैं। दूध चाय? हाँ। हमारे थूहा में लाल चाय मिलता है। लाल चाय मिलथे जी? हाँ। का है, अभी ये साहब हा ते पतला टाप से है। अच्छा। ओला दूधे चाय पियाय रहेंव कहिके मोर मर रहिस हे। ऐसे क्या? हाँ, हाँ। ले जाओ वहाँ पर। ला दे, दे, दे। अब कैसे यार? हाँ, हाँ। वो तो राहु ला नी कटवाय हस। वाह, दे रहेंव ना तोर बगल वाला ला। कोन ला? ओ दाढ़ी असन हे नहीं तेला। अरे यार, ये बताया नहीं मेरे को यार, ये यार। ओ खौवा होही त मैं का कर ऐसे? ये चाय बनी है मस्त मस्त, ये चाय बनी है मस्त, ये चाय बनी है मस्त मस्त, ये चाय बनी है मस्त। मैं तुझको कोई हो तो, तेरे पंजों करूँगा घात। नहीं तेरा कोई हो तो, तेरे जोन बनी है मस्त। ये चाय बनी है मस्त मस्त, ये चाय बनी है मस्त, ये चाय बनी है मस्त मस्त, ये चाय बनी है मस्त। पकड़ो, पकड़ो, पकड़ो साहब, पकड़ो, पकड़ो। ओ, ले आए। क्यों रे हवलदार? Yes sir. आजकल ये होटल वाले हैं ना, हाँ, हाँ, हाँ। बहुत कट मारने लग गए हैं। वो कट नहीं मारे हे साहब। कैसा? का है, भागते भागते गया। अच्छा। रद्दा है उबड़ खाबड़। अच्छा। दौड़ते हुए आया। हाँ, हाँ। चाय अच्छा लग गया। अच्छा, घूम गए। Yes sir. क्या खुशबू रहा है यार। का है, लौंग इलायची की मात्रा ज्यादा है ना सर। ये बात है। हाँ, हाँ, हाँ। वाह, वाह, मजा आ गया यार। हाँ, हाँ, हाँ। बहुत जोरदार। अच्छा तो मजा आवा साहब, आए बर। ए साहब, हाँ, हाँ। ते हा वो रानीथरी थाना में रहे हस, हाँ, हाँ। त उंहचे एक झन खूंखार डाकू रिहिस बोलथे। अच्छा। उही तोर कॉलर ला धर के उठा दे रिहिस बोलथे। अबे साला नमकहराम, किसका दम है जो हमारा कॉलर पकड़ेगा रे? नहीं, मैं सुने रहेंव भाई। अच्छा, सुनने वाली बात है। सुनने वाली बात है। बैठो, बैठो साहब। उही ला नहीं साहब। हाँ। हमार भखारा थाना में, हाँ। मैं पकड़े रहेंव भट्ठी करा गा। अच्छा। अउ वो बीच रद्दा मोला धरे भका भक, भका भक दे। अच्छा। अइसे फूले रहय वो हा। हाँ। पूछ झन भाई। ये बात है। अउ कतक ला बता डरबे गा। तो ये बात है। क्यों रे हवलदार? Yes sir. अगर तेरे को पीना था तो एक हाफ और ले आता। मोला चाय हा सूट नहीं करे। अच्छा। हाँ, हाँ। तेरे को सूट नहीं करता। मैं पीबे नहीं करूँ भाई। साला झूठा चाय पिला रहे हो। नो सर। पकड़ो साला इसको। ला दे साहब, ला दे। अरे ओ हवलदार। Yes sir. इधर आओ। सुनो, एक काम करो। हाँ, हाँ, हाँ। इस बस्ती में जाओ। हाँ, हाँ। और इस बस्ती में जा करके कोई खाना बनाने वाला हो, यस सर। या खाना बनाने वाली हो, हाँ, हाँ। तुरंत ढूंढ करके ले आओ। Yes sir, yes sir. भाटा मिर्चा अउ धनिया पत्ता। भाटा रमकलिया लगाहूं 1.25 रुपया, आटा न पावे ते पड़ही चुटकी। भाटा रमकलिया लगाहूं 1.25 रुपया, आटा न पावे ते पड़ही चुटकी। अइया हे मुर्गा हमराई, अइया हे मुर्गा हमराई, बड़ा हमारा सब जो। भाटा मिर्चा। माँ कसम, केदे करके साढ़ा देवता रे, एकदम टकरा गे विमान से। ए दाई, अला ला ला, पला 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 ला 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 ला, वो। यह गोड़ हाथ कइसे लिड़ी लड़ल हाले धरली दादा। पूरा स्पोक म फेंका गे विमान से। तोला पहुंचा त ले लेंव, दू लात दूहूं, चार लात हो जही विमान से। तोला पहुंचा तो ले लेंव रे, कामे धसाहूं तोला। ते देखे नहीं, तेला देखाहूं टूरी अभी तो, हाँ। काकर आँखी नी दिखे ते जवान लड़की देख के देख धक्का मारत तेला। आही नी दीदी तो ओकर मज्जल बताहूं या। अरे ते हरस गा? ते हरस चकचकी। का होगे? का होगे कथस, पूरा गोड़ हाथ हालत का इलाज करही ते हैं। अउ तमाशा। ते अउ मारे बर मोला। का होगे गा? का होगे? का होगे? का होगे? कतका लिड़ी लाड़ा, लिड़ी लाड़ा हालत हे। अई, अउ ये मोर सब्जी के नुकसान के भरपाई कोन करही गा? ये दे। ये सब्जी के कथस हा? हाँ। ठिकाना तक नहीं हे, अताल पताल तोर सबो चीज में ईमान से। ये ठिकाना नहीं हे कथस गा, ये भखारा के मंडी ला बिच्चे नाने हों गा। ये भखारा के मंडी नाने। हाँ। ये ते देखे नहीं हे, तेला देखलात हंव। अइले का करबे, कर ना गा। एला का करबे, का करथे कथस? ले जा। एला कथे, ले जा। अउ एला कथे, ले। हत रे रोगहा, तोर आँखी छा फूट जातिस रे। फूटन दे, फूटन दे। मैं वहां दे कर जा कइसे टमर टमर करेंगे। देखा तो दीदी हो, जइसने कबे तइसने कहिथे या, तोर खटिया छा रेंग जातिस रे। अरे हमर खटिया हर रेंग जा, वहां दे डहर जान दे, हम वहां दे कर जा कइसे बीच रद्दा म जाके सूत जा। ए तुहा बस्ती तरिया म तो पानी ह मत मिलतिस रे। अरे मत मिले, झन मिले, हम कोलियारी म जाके तीन घाव घोसार देबो ते। आदत तो पर गे रे घोसरे के। ते ओकर घाव नहीं घोसरस का घोसरी। एला कथस ते हा? हाँ। सुनत हस? हाँ। तेला बेचथस ते में तो कतका मुनाफा मिलथे या? अई, साग सब्जी धंधा, कच्ची धंधा तेला जानथस गा? हाँ, हाँ, हाँ। कहूँ महीना में 5000, कहूँ महीना में 10,000, कहूँ महीना में 15,000, कहूँ महीना में एको रुपया नहीं मिले गा। तो एको रुपया नहीं मिले नोनी? नहीं गा। सुनत हस? हाँ। मैं तोर कर एक ठीक बात बोलहूँ ते में ते राजीनामा होबे? बात बोलबे तेला? हाँ, हाँ। ले न त बोल ना, का होई, का होई गा? ते हमर साहब बर खाना बनाए जाबे वो? साहब बर खाना? हाँ, हाँ, हाँ। ले गा, मैं एक ठन सोच विचार के बतात हूँ गा। ले, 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 विचार। अई, हाँ, ले बन जाई, चल दूहूँ गा। चल दूहूँ कथस? हाँ। त ते अब्बड़ महंगा बताथस या। अई, अब्बड़ महंगा कथस गा। ते कभू महीना में 5000। हाँ। कभू महीना में 10,000। हाँ गा। कोनो महीना में 15,000। हाँ। नोनी, हम तोला 15,000 नहीं देवन वो। अई, त नहीं देस त कोई अउ खोज ले गा। सुनत हस? हाँ। हम तोला तीन घाव खाना देबो। हो गा। अउ हम तोला 15,000 नहीं देन नोनी, हम तोला मात्र बीसे हजार भर देबो। अई, ले का होई, बन जी, चल दूहूँ गा। चल देबे? हाँ। ले चल तब, चल। ला, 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 ला। साहब आ गे, साहब आ गे। हाँ, साहब आ गे। आओ, मेरे सिर पे चढ़ जा। नहीं चघों कहात हूँ, आ गे। आ गए? हाँ, साहब आ गे। कहाँ पर है? खोरपार हे। अरे, उसको अंदर ले आओ ना। ये देखे, मैं आथों त आई कमीन से। ये अभी आथे, सीधा अंदर ले आओ ना। ले आओ, वो पूछी पूछी आओ। हाँ गा। आओ, आओ, आओ। ए दे, ए दी, अरे साहब। यही है? Yes sir. क्यों रे हवलदार? हाँ। तेरे को बोला था कोई खाना बनाने वाला हो या खाना बनाने वाली हो, तुम तो साला एक सब्जी वालू को उठा ले आए। एला खाना खाए से मतलब कथों ते एला सब्जी वाली से मतलब कथों? साहब यही तो खाना बनाएगी। अच्छा, यही खाना बनाएगी? Yes sir. खाना बना लेती है? Yes sir. क्यों सब्जी वाली? हाँ साहब। खाना बना लेती हो? हाँ। खाना बना लोगी? हाँ साहब। तो तुम्हारा रेट क्या है? ओला हम जानथन ना। अच्छा, तुम जानते हो? अरे हम लगान त हम जानथन। बताओ फिर। बात अइसन हे साहब। हाँ। एक अभू महीना में 5000, 10,000, 15,000 कथे। अच्छा। हम कथन अब्बड़ महंगा बताथस नोनी। बहुत अच्छा बोला। हम तो कम में लगाबो, काबर हम तो तीन टाइम खाना देबो। अच्छा। हम बने के हन। हाँ, हाँ। हम तो ज्यादा नहीं देन, मात्र हम तो बीसे हजार भर देबो। अबे साला, तुम्हारा बाप का पैसा नमक हराम, साला 20,000 देगा। ए साहब, कइसे चल जाही कथों मैं? ए बता, 20,000 ज्यादा हे ते 15 ज्यादा हे? क्यों रे हवलदार, कौन से क्लास पढ़े हो? मोरे से कइसे होगे जी? ए बता साहब। हाँ। आपका पेमेंट कितना है साहब? हमारा पेमेंट? हाँ। हमारा पेमेंट तो 75,000 है। माँ कसम, 75,000। बिचारी लबरी ला कोई बीसे हजार भी दे दिही ना, तभो 55,000 बांटही ईमान से। खैर, कोई बात नहीं हवलदार, अगर तुमने बात कर ली हो ना, हाँ, हाँ। तो ठीक है, एक काम करो, इसको काम के बारे में समझा दो और काम के बारे में समझा करके हमारे लिए नाश्ता बनाने के लिए बोल दो। Yes sir, yes. से 5 मिनट में नाश्ता तैयार होना चाहिए। Yes sir. ओ सब्जी वाली। हाँ साहब। तुम्हारा नाम क्या है? देखत हो दाई दीदी हो, मैं हा मोर सही नाम ला बता दूहूँ, त ए हा साहब मोला अपनाए बर इनकार कर दिही, लेकिन ए साहब कोन हे तेला मैं जानत हों, इही मोर पति हरे, अउ इही हरे जे मोला दो वचन दे तेला, एक तो कच्ची मकान ला पक्की करबे करके, अउ एक तो तुम्हारा गोद में बच्चा आही। एकरे सेती मैं कहत हों दाई दीदी हो, मोर नाम ला मैं बदल के बताहूँ, तभे मोला अपना सकथे, अउ वो वादा पूरा हो सकथे। मोर नाम ला पूछे ना साहब, हाँ। मोर नाम तो राधा हे, राधा। राधा। हाँ साहब। क्या प्यारा नाम है राधा। अब ए डहर होही पूरा आधा आधा। ए, सुनत हस न नी? का होगे गा? वही छोटे से दिखत ना। हाँ। वो हमर कंचन हे, हाँ? कंचन हे? कंचन नी का, भोकवा गदर के किचन रूम कथे गा। हाँ, हाँ, उसने या, उसने। हाँ। अब वही दे दू ठीक दिखत हे। हाँ। ए, हमर चूल्हा हे या, चूल्हा। चूल्हा हे? हाँ, हाँ, अब वही दे दू ठीक दिखत हे। हाँ। वो हमर गैस, गैस। तो कैसे अलग-अलग रख दिहू गा? एमन ला कथस वो? हाँ। एमन भड़ांग ले मत फूटे कि अलग-अलग रख दे। तोरो कर अब्बड़ दिमाग ना। हाँ, अउ सुन ना। का होगे? साहब बर नाश्ता बनाबे। हाँ। बड़ भूखल रहे ते। जा जल्दी बना, हाँ। हाँ। ए लो साहब, नाश्ता। नाश्ता तैयार हो गया? हाँ साहब। इतना जल्दी नाश्ता तैयार हो गया? हाँ। लाओ। वाह, क्या नाश्ता है यार, मजा आ गया। अरे, अरे, अभी तो नाश्ता मेरे हाथ में था, नाश्ता कहाँ चला गया? हो, नाश्ता मेरे लिए है और नाश्ता कौन ले गया? हवलदार। अरे ओ हवलदार, ये नाश्ता किसके लिए है? मेरे लिए ना, कि तेरे लिए है? साला नमक हराम। और खाओगे? ले देव साहब, देव साहब, माँ कसम मोर बर अब्बड़ मया करथे ईमान से, हाँ। बिल्कुल मैं भोगात हूँ जी, मैं इसने मया करथे ईमान से, हाँ। ए दे हमर पेट निकलत हे, ए दे, ए दे, हाँ। ओ राधा। हाँ साहब। नाश्ता तो खिला दिया, हाँ। मगर पानी नहीं पिलाओगी? हाँ साहब। ए लो साहब, पानी। पानी ले आए? हाँ साहब। सच में पानी ले आए? हाँ साहब। राधा। हाँ साहब। पानी तो एक बहाना है तुमसे मिलने का, तुमसे दिल लगाने का। वहा दे, वहा दे, साहब हाथ ला धर दिस, साहब हाथ ला धर दिस, लड़की हाथ ला धर दिस ईमान से। इसने कथे, चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती, चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती, लड़की तो जोरदार है यारो, मगर साहब को पटाने नहीं आती। ओ राधा। हाँ साहब। कसम से राधा, हाँ? जब से तेरे को देखे हैं ना, हाँ साहब। हमको तुमसे प्यार हो गया है राधा, प्यार। आप मन कैसे बात करथो साहब, ऐसे प्यार के चक्कर में नहीं पड़ सकों साहब। ओ राधा। हाँ साहब। पानी ऐसे पिलाई, ये मेहरबानी आपकी, खुदा सलामत रखे ये जवानी। नहीं अच्छा लगे रे। अपन कैसे बात करथो साहब, प्यार के चक्कर में नहीं पड़ सकों साहब। मान जा राधा। नहीं साहब। सुन राधा। हाँ। सुन तो राधा, सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो, तैं मान ले मोर एक बात। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल वो। सुन तो राधा, सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो, अरे सुन तो राधा, सुन तो, मोर मन के कल्पना ल सुन तो, तैं मान ले मोर एक बात। अरे छोड़ो ना रे, माँ कसम वहाँ किचन ला खिदिर मिसिर कर डरे ईमान से। मोर आँखी एकदम पलपला पलपला असन लागत हे ईमान से। इसने ले ठीक हो कथे संगवारी हो, हाँ। लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, और इसने मोला देखो मेरा दिमाग भटक गया। गोरी मोला ले जाबे वो, गोरी मोला ले जाबे। गोरी मोला ले जाबे वो। तरफ। सुन ना पुष्पा, ते अब्बड़ दिन के पिक्चर देखहूं कि कहत रहेस ना यार। पिक्चर देखे के दिन बादर आगे पुष्पा, माँ कसम, त ते कइसे वहाँ बोटर बोटर वहाँ दे देखत हे यार। मोर डहर ले देख ना पुष्पा, मोर डहर ले देख ना, मोर डहर ले देख ना। नहीं मारों पुष्पा, नहीं मारों यार। ईमान से, यही देख, वही देखत हस नहीं पुष्पा, वो देख टीवी या। इसने कहते हैं, ठीक है, हाँ, टीवी वीडियो देखने से आँख खराब हो जाता है। अरे, टीवी वीडियो देखने से आँख खराब हो जाता है, और इसने देखो मेरा दिमाग खराब। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल गोरिया। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले, गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल गोरिया। गोरी मोला ले चल वो, गोरी मोला ले चल। ओ राधा। हाँ साहब। मान जाओ ना राधा। नहीं साहब। कसम से राधा। हाँ साहब। क्या खूबसूरत हो राधा, मान जाओ राधा। नहीं साहब। आँखी दिखे कजरैली गोरी। अउ काजर काबर लगाथस वो। चेहरा दिखे मुमराली गोरी। पाउडर काबर। कैसी बात करथो साहब, ऐसे प्यार के चक्कर में नहीं पड़ सकों साहब। मान जा राधा। नहीं साहब। मान ना पुष्पा। हाँ साहब। राधा वो। दीवाना बना। राधा वो, राधा, दीवाना बना तोर प्यार। गली गली में खोजे तोला, नहीं तो मिले मोला। गली गली खोजे तोला, नहीं तो मिले मोला। खोजी डर हाटी अउ बाजार ला। मान ना पुष्पा, माँ कसम, महूँ एकदम कइसे गड़हात हों तोर प्यार में यार। अउ ते कइसे वह आँखी में वह लाली लाली लगा डरे हस या, अउ ओंठ में वह काजल ला लगा डरे हस। मोर फेर तोर ऊपर अब्बड़ नियत डोलत हे पगली, मैं तोर ऊपर नहीं रह सकों मोर यार। इसने ले ठीक हो कथे जानथस पुष्पा, एक ठीक रोटी ला कोन कोन ला बांटों, एक ठीक रोटी ला कोन कोन ला बांटों। साहब ला तो लड़की मिल गे, तब पुष्पा का मैं तो ठेंगवा ल चांटों। ओ राधा। दीवाना बना। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। चंदा सूरज के जैसे चिड़िया जवानी वो। जियत भर में छोड़ा राधा, अपनी बना। जियत भर में छोड़ा रानी, आवै मोर बनानी वो। अपनी बना ले, मोहे प्यार ना। ए दाई, हमन ल तेहा चपक दे तइसे लागथे पुष्पा। अरे छोड़ो न रे, गंदियावत हे ईमान से। ऊपर डहर ल मत देखबे पुष्पा, यहाँ खारो लागत हे या। ए दाई, इसने ले ठीक हो कथे पुष्पा, रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल, रस्सी में बाल्टी, बाल्टी में जल। ए जगह नी बनत होही त वो कुआं पार डहर चल। दीवाना बना। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। अली गली खोजे तोला, तो मिल गए हरे मोला। अली गली खोजे तोला, तो मिल गए हरे मोला। खोजी डार हाटी अउ बाजार ला। दीवाना बना तोर प्यार। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। राधा ओ राधा, दीवाना बना तोर प्यार। ओ राधा। काय मोर राजा? एक बात मानोगी राधा? काला बता ना मोर जोड़ी। एक पप्पी दे दो ना। ते पप्पी के बात करथस मोर राजा? ओ तो नाक के खाल्हे म भरवा असन जागे त छोलवाते। अरे ओ राधा। हाँ। एक पप्पी दे दो ना। ओ रापा म नइ छोलवा देतेस मोर जोड़ी। अरे इसमें शर्माने वाली क्या बात है? फेर एक घांव भर लेबे मोर राजा? ओ यस। ले ले वो। अतका अंधरा हे ईमान से, केदे राधा अउ केदे हवलदार हे तेला मालूम नहीं। हाँ, चलन दे, चलन दे, हमला का करे बर? होवन दे खिदिर मिसिर, हमला का करे बर? हाँ। ओ राधा। हाँ साहब। सुनो राधा। हाँ। हमारे यहाँ काम करते हुए तेरे को 5 माह हो गए। हाँ साहब। है ना? अभी तक तुम्हारा पेमेंट नहीं मिला है। हाँ साहब। तो एक काम करो, तुम्हारा पेमेंट ले जाओ ना। हाँ साहब। माँ कसम, मोला इही मारत हों, इही जियावत हों, इही मारत हों, इही जियावत हों। 4 महीना हो गे मोर पेमेंट नहीं मिलत हे ईमान से। ये 2-3 महीना होत हे, एकर पेमेंट ले लेव ना। दे, झोंको, झोंको। ये लो राधा। हाँ साहब। चाचा। हाँ, ए काय चाचा। नहीं, काय नहीं? ए ले चाचा, 5 महीना पेमेंट ला मोर ससुराल में पहुंचा देबे चाचा। हाँ, ले ठीक है, बन जाही। अरे ओ हवलदार। Yes sir. इधर आओ। हाँ, हाँ, हाँ। सुनो। Yes sir. दफ्तर पे जाओ। हाँ, हाँ, हाँ। और जो बड़ा वाला फाइल है ना, हाँ, हाँ, हाँ। उसको लेकर के आओ। Yes sir. तुरंत जाओ। Yes sir, yes sir. ओ राधा। ये नहीं नाचे, नहीं नाचे, नहीं नाचे। घोला, घोला, पीना बगलू में। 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 ए भोला, भोला बिना मंगलू नहीं। क्यों रे हवलदार? Sir, no sir, no sir. तेरा आंख दिखता है कि नहीं दिखता है? दिखता है ना जी। मेरे सिर पे चढ़ जा। हाँ, हाँ, वो नहीं नाचत रहिस गा। वो भोला बिगन जी। क्या? वो दिन ना विश्वकर्मा जयंती नहीं होइस हे, भोला ह नाचत रहिस, वो परमिला नहीं नाचत रहिस। साला क्या क्या बोलते हैं। हम देखेन भाई। ले आए फाइल? हाँ, ले आए ना सर। तो? ये दे पकड़ो। इधर देखो, यहाँ और यहाँ और यहाँ। Yes sir. इस फाइल को जो हमसे बड़ा साहब है ना, उसके पास ले जाओ और तीनों जगह दस्तखत करवा करके तुरंत लेकर के आओ। Yes sir, yes sir. जैसा ही इसको लेकर के आएगा, मैं रायपुर जाऊंगा और जमा करके आऊंगा। Yes sir. है ना? तुरंत जाओ और तुरंत लेकर के आओ। Yes sir. ओ राधा। हाँ साहब। सुनो राधा। हाँ। हम रायपुर शहर जा रहे हैं। आप मन रायपुर शहर जात हो साहब? हाँ। अगर तेरे को कोई भी चीज मंगवाना है, साड़ी, जेवर, गहना, तो मंगवा सकते हो राधा। आप मन कैसे बात करते हो साहब? आप मन तो मोर लिए पूरा गहना हो ना साहब। ये बात है। खिनवा नहीं मांगों मैं, हाँ। ऐठी नहीं मांगों मैं, हाँ। क्या? मुंह भर बोली मैं हा मांगों, मयारू राजा। तै सब दे डारे मोला, मांगव अब का तोला। तोरे भरोसा मैं हा मांगव, मयारू राजा। ओ राधा। हाँ साहब। हम उतना बड़े रायपुर शहर में जा रहे हैं। हाँ साहब। और शौक से लाना चाहते हैं तो कोई भी चीज मंगवा लो ना। आप मन इतना जिद करत हो ना साहब, हाँ। तो रायपुर शहर से 5 रुपए की इमली और 5 रुपए का आमा ले आबे साहब। पागल लड़की। उतना बड़े रायपुर शहर में जा रहा हूँ और 5 रुपए का आम और 5 रुपए का इमली मांगूंगा, क्या कहेंगे लोग? पर हाँ, ये 5 रुपए का आम और 5 रुपए का इमली क्यों मंगा रही है? हवलदार को पूछना पड़ेगा। अरे ओ हवलदार। ये बिलैया वो ममा दाई, ये ला ले गे बिलैया। ये बिलैया वो ममा दाई, ये ला ले गे बिलैया। ये बिलैया वो ममा दाई। बिलैया। ये बिलैया वो ममा दाई चिन्हा ला ले गे बिलैया। ये बिलैया वो ममा दाई चिन्हा ला ले गे। क्यों रे हवलदार? Yes sir. तेरा आँख दिखता है कि नहीं दिखता है? दिखत हे, दिखत हे, तभे त हों साहब। हेलो। साला जब भी आता है मेरे सिर पे चढ़ जाता है। नहीं चढ़ों, यहाँ धाबो। ले आए? ले आए ना। दस्तखत हो गए? हो गए। दिखलाओ। ये दे, ये दे। ठीक। अरे ओ हवलदार। Yes sir. सुनो। हाँ। उस लड़की को जानते हो ना? जानता है साहब। सब्जी वाली को? हाँ। उसको बोला। क्या बोला? हम रायपुर शहर जा रहे हैं। अच्छा बोले। अच्छा बोला ना? हाँ। हम रायपुर शहर जा रहे हैं, अगर तेरे को कोई भी चीज मंगवाना है, साड़ी, जेवर, गहना, तो मंगवा सकते हो। बढ़िया बोले श्रीमान सर। ऐसे करके बोला। हाँ, अच्छा बोले। तो वो बोली, क्या बोली? मेरे को कोई चीज नहीं चाहिए, अगर लाना ही चाहते हो तो 5 रुपए का इमली और 5 रुपए का आम ले आना, ऐसे करके बोली। अब बनिस ना, 5 रुपया की इमली, 5 रुपया का आमा। अब बनिस नहीं, ते नहीं जाना साहब। क्या? हम समझ गए। क्या समझ गए? हाँ, हम समझ गए। अरे, क्या समझ गए, बतलाओ भी। इसने नहीं साहब। हाँ। हमरो पहली पहली शादी होइस हे। हाँ। तब हमर हवलदारिन ह गा। हाँ। एक साल के बाद कथे, "ए जी," किहिस हमला। अच्छा। त हमू कहेन, "का जी?" कहिके। ओहो। तहन जानिया हमर बर आमा अउ इमली लानबे किहिस नहीं। हाँ। तहन हम फट ले समझ गेन, हाँ। आप फट से समझ गए। फट ले समझ गेन। क्या समझ गए? बोलिए सियापति रामचंद्र की। जय। अउ तोरो ये गुड्डू अवैया हे राम, अवैया हे राम। तोरो ये गुड्डू अवैया हे राम, तोरो ये गुड्डू अवैया हे राम। रामा हो बनवारी हो रामैया राम। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो। अउ तोरो ये गुड्डू अवैया हे राम। अउ तोरो ये गुड्डी अवैया हे राम। एक झन नहीं दू झन अवैया हे राम। भकर, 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 भकर बजाथो। हे, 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 करत नहीं बजाना, भागो इहाँ ले। अउ इसने ढंग के हरे कहो सिया राम। जय सिया राम। तोर गुड्डू आही कहे सिया राम। जय सिया राम। नहीं तोर एक झन नोनी आही कहो सिया राम। जय सिया राम। तहन अइसे अइसे हलाबे कहो सिया राम। जय सिया राम। मोला हँसी आवत हे ईमान से सिया राम। जय सिया राम। हम तो सपने में भी नहीं सोच सकते थे कि इतना बड़ा गलती हो जाएगा करके। क्या करें, क्या करें? इस बात को जो हमसे बड़ा साहब है जान जाएंगे ना, तो जो हमारा नौकरी है खतरे में पड़ जाएंगे। खतरा नहीं पड़े, तोर प्रमोशन होही, प्रमोशन हे। क्या करें? कौन करेगा हमारा काम? कौन करेगा? हाँ, एक ही आदमी है जो हमारा काम कर सकता है, और वो है हवलदार, वही हमारा काम करेगा। चल रे भैया, काली 18 तारीख की ईमान से हमर कपड़ा ले चल जोड़बो, हमर छुट्टी हो जाही। चलबो हमर, हाँ, हमर अरे छुट्टी। ओ हवलदार। Yes sir. अभी किसी का छुट्टी नहीं हुआ है। त वो दिन परसों त नहीं बोलेस 18 तारीख का जाबे कहिके? छुट्टी कैंसिल। जब भी जाबो तब भी कैंसिल। इधर आओ। Yes sir. सुनो। हाँ। उस लड़की को जानते हो ना? जानथन। सब्जी वाली को? हाँ। तो एक काम करो। हाँ, हाँ, हाँ। उस लड़की को किसी घनघोर जंगल में ले जाओ और किसी घनघोर जंगल में ले जा करके उस लड़की का एक का दो कर देना। माँ कसम, मैं आज तक नहीं माछी के माछी, ठीक मच्छर ला तक नहीं मारों। साहब, ये काम मोर से नहीं होवय। अच्छा। ये काम मोर से नहीं होवय भाई। तो मेरा काम नहीं करेगा ना? ये काम ले पी के उंडेल दे देना। अरे ओ हवलदार। Yes sir. अगर मेरा काम नहीं करेगा ना, तो साला इसी केस में तेरे को फंसा दूंगा। नहीं साहब, तुहिच मन हमर माँ कसम पूरा पोसइया हो साहब, तुहिच मन हमर डौकी लइका हो साहब। क्या बोल रहे हो, होश है कि नहीं? No sir. अरे ओ हवलदार। Yes sir. तेरे को जो काम करवा रहा हूँ ना, ऐसे मुफ्त में काम नहीं करवा रहा हूँ। वो बैग देख रहे हो? Yes sir. पूरा रुपए से भरा हुआ है। हमर थूक नइ लिलावत हे सर। तेरे को जितना रुपए चाहिए ले लो, पर मेरा काम हो जाना चाहिए। कितना रुपया चाहिए तेरे को? 20,000, 40,000, 60,000, 80,000, पूरे 1 लाख? हो जही, हो जही। हो जाएगा ना? हो जही साहब। हो जही। क्या करना है? एक का दो। बहुत समझदार हो हवलदार। माँ कसम, इतना टिटटिरहा हे अभी के साहब ह नहीं। ओकर बड़ा सब है हमर बर, हाँ। अरे ओ हवलदार। Yes sir. क्या करना है? एक का दो। एक का दो। जाना खेखड़ा नहीं तो। याद रहे। अरे ओ। एक का दो। याद है ना? जाना टेटका नहीं तो। ये जतन ला मोरे कोनी करही दीदी वो, ये जतन ला मोरो कोनी करही। ये जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही दाई वो, जतन ला मोरो कोन करही। ये जतन ला मोरो कोन करही दाई वो, जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही। ए, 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 काकर दुवारी म आके लस्से लबेट गे हस? का होगे गा? का होगे गा कथस? अउ ते काकर घर के कुमड़ा ल चोरा के लावत हस टूरी? अई, मैं अतिक पान हों ते वइसने दिखत हों गा? अतिक पान हे कथस, हमन कुमड़ा कोचन नी खान नी, नाक कान हा पलल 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 बोहावत हे। चल उठ। उठा न गा। ए दद्दा। मार डरबे का गा? मोर गोड़ ला चपक के हलाकान करथस। ए दई, मोर गोड़ ह कर चपका गे। चल उठ। उठा न गा। उठा न गा। आई देखा तो दाई दीदी हो, एक ठन बोझा रहितेंव त एक ठन, यहाँ दू दू ठन बोझा हों। दू ठीक बोझा हस, हाँ। त एक ठीक बोझा घर में नहीं छोड़ सकस। हलाकान कर डरेस भाई हमला। का होगे गा? का होगे गा, का होगे गा कथस ते हा? अरे का पिचिर पिचिर थूकत हस? पचर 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 थूकत हस, पिचरी नहीं तो। अई 8 ले 9 महीना होथे तहन पिचिरी आथे गा। त ओला अंदर डहन घुटक सकत हे। हाँ, माईलोगन रहिते त जानतेस गा। तोला हंसी सूझ रे गा। त सुनत हस, मैं तोला अब्बड़ दिन के पूछहूँ पूछहूँ कहत रहे हूँ। काला गा? ए बता। हाँ। तोर मइके गाँव कोन गाँव हरे वो? अई, मोर मइके ल पूछथस गा? हाँ। मोर मइके गाँव त मोखा हे गा। मोखा हे? हाँ। त मोखा के धुरू साहू ल ते जानथस वो? अई, त उही त मोर बाबूजी हे गा। उही तोर बाबूजी हे? हाँ। माँ कसम, उहू मोर फूल ददा हे जी, ईमान से। उही त मोर फूल ददा हे। अई, त ते कोन गाँव रथस गा? मैं त असोगा रथों या। काकर बेटा? मैं ते अश्वनी के बेटा हूँ या। अई, त उही त मोर फूल बाबू हे गा। उही मोर फूल बाबू गा। अब्बड़ मारथस गा। चल मोर पाँव पर। अई, मैं तोर ले बड़े हरों ते परबे गा। या। पाँव परे के ढंग में मैं तोर ले बड़े हूँ गा। त मैं कदे करके तोर पाँव पर डरों, कहीं छत नहीं दिखत हे या? अई, ये दिखे गा। अई, ये जैसे नहीं करना। ए, पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई। अउ तोर गोड़ लगते कैसे वहाँ भूंज डरे हस या? अई, तुंहरे घर गे रहेंव तभे त आय गा। हमरे घर गे रहे त? भाई। हाँ। भखारा गे रहे त मैं तोला का मंगाय रहेंव गा? का मंगाय रहे हस? हाँ। बता ना का मंगाय रहे तेला? अई, 10 रुपया गुपचुप लानबे कहिके नी कहे रहेंव गा? गुपचुप कथस नोनी? हाँ। गुपचुप सिरा गे नोनी, ओकर पानी भर बचे रहिस या। अई, गुपचुप नी मिलिस त नी मिलिस, 20 रुपया कुकरी ह नी मिलिस गा? कुकरी तक सिरा गे नोनी, ओकर पोटी भर बचे रहिस ईमान से। हाँ, कभू दिन में भांचा लरहा होगे कि मत कबे। भांचा कोई लरहा हो जही ना। हाँ। ए कोलियारी करके नरवा में से ओकर लार ला ढील देबो। ए दई, भाई। हाँ। लइका खेली असन लागिस का? चपक, चपक नोनी, चपक वो, चपक या, चपक, चपक। भाई। काय? एक कन खड़े करतिस गा। एक कन खड़े करो? हाँ। ले उठ, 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 उठ। जंग घोस घोस ले मोटा गे जी, अब्बड़ गरू ही लस लस ले मांस। सुनत हस नोनी? का होगे भाई? अउ उही साहब हे नहीं? हाँ। मोला 1 लाख पैसा दे हे नोनी, तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं का करके, मैं का कर डारेंव। माँ कसम, माई लोगिन मन जइसे रोथे ना, तीन मुटकऊ दे के, हाँ, तीन घाम चुप, एके घाम होगे नहीं। सुनत हस नोनी? हाँ भाई। अब ते रिश्ते में ते मोर बहिनी हो गेस वो। हाँ। त अपन ते बहिनी कोई मर्डर करही? हाँ भाई, तोरे हाथ में रहिते, तोरे हाथ में मरहूँ गा। मैं तोर मर्डर नहीं करूँ नोनी। हाँ। मैं तोला धमतरी में नहीं। हाँ भाई। वो बठेना हॉस्पिटल में वो। हाँ। तोला भर्ती कर देथों। हाँ। मैं 102 गाड़ी ला नहीं। हाँ भाई। लगावत हों, ते कलेचुप रहा। भाई। हाँ। एक कन कुर्सी में बैठतेंव गा। कुर्सी में बैठबे वो? हाँ। ले अब, ले, ले, ले। अब सुनत हस नहीं? का होगे भाई? अब आगे से ऊँ, ना पासे से पू। हाँ एकदम भाई। कलेचुप रहना। भाई। काय? जल्दी आबे गा। हाँ, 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 हाँ। कोनो मोहबारिन धरे हो का जी? दे तो मोहबारिन गा। बिल्कुल लगा लेथों भाई, हाँ। 900 964 1244। लाली बंगला में वो मोर जोड़ीदार करे करार बंगला में, लाली बंगला में वो मोर जोड़ीदार करे करार। इस गाना को रिंगटोन बनाने के लिए 1 दबाएं। माँ कसम, कोई घर में कोई इमरजेंसी काम रथे नहीं, त मोबाइल मन के नहीं तक अब्बड़ चो चलाही माँ से, हाँ। व्यवस्था कथे, एक ठीक नंबर में वो लगा दे। लगिस भाई। रहा तो नोनी, हलाकान तो मत कर वो। जल्दी लगा न गा। तोरेच बर फोन करत हों, मैं जाके वहाँ नहीं सूत जाऊँ ऐसे। हाँ भाई। हलाकान कर डरथस ते हा। रुक, लगावत हों। 88 15 99 56 72। जोन व्यक्ति ला आप मन कॉल करे हो, वो कोनो दूसरा टूरी में व्यस्त है। ले देखे ना, अब दूसरा टूरी में व्यस्त है कथे, वो हीरा सन में व्यस्त होही। हाँ, मैं जानथों, हमेशा वो व्यस्त रहिथे। एक घाव लगा दे। हाँ, 26 0 0 14 13। हेलो। हाँ, हेलो। हेलो। Hello, hello. कहाँ से बोलत हो? मोबाइल से बोलत हों। अरे तेरा दिमाग खराब है पागल। का? अरे कोई गांव का नाम बताओ, मोबाइल से दुनिया बात करता है बेवकूफ। हाँ, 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 ए, का कथे? थू, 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 हा, थू, हा। अरे तुम्हारे छत्तीसगढ़ में ऐसा भी नाम है क्या? हाँ, थूहा है, कोलिहा है, बिनबिलवा है, सब है। क्या काम है बोलो? ओ, हमर बहिनी के डिलीवरी वाला बात है ना जी। अरे तो मैं डॉक्टर हूँ क्या? ओ, 102 गाड़ी चलाथस का? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, तो व्हील धर के आना रे भैया। अरे कहाँ पर आना है बताओ? ओ बस्ती अंदर आबे। हाँ, हाँ। और वो कल्लिम के झाड़ है ना, हाँ, हाँ। और पक्की घर है उही करा। अच्छा। कत्था कलर का पोता है। हाँ। बस उस घर में आना। चलो ठीक है, मरीज को तैयार करो, तुम 2 घंटे बैठो, मैं 5 मिनट में आता हूँ। हाँ, हाँ, और सुनो, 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 लता काकर नाम है, हाथ उठाओ। लता वो? पता नहीं है ओकर। हाँ, लता, लता, वो हाथ हावे ना, ते जल्दी आबे वो, दीदी, ते मितानिन के काम करबे, पैसा मिली, पैसा। हाँ। उठिगे कमरिया में पीरा वो, कोन करही दाई वो, कोन करही दाई। उठिगे कमरिया में पीरा वो, कोन करही दाई वो, कोन करही दाई। होगे, होगे, होगे। ये क्या है? वाह, ये कैसे तोर ऊपर छलन दिस जी? निराहस। क्यों रे हवलदार? Yes sir. तेरे को जो काम सौंपा था, हाँ। वो काम हुआ कि नहीं? हो गया ना। हो गया ना? हाँ। पूरा? पूरा एक का दो। एक का दो। Yes sir. मानना पड़ेगा हवलदार। सुनो। हाँ। अभी अभी संदेश मिला है। हाँ, हाँ। जो हमारा कच्ची का मकान था ना, वो पक्की बन गया है और पूजा का कार्य होगा, इसलिए हमारे जो माँ है और बाबूजी है ना, हमको घर बुलाया है, तो हम घर चलते हैं। एक काम करो, तुम दफ्तर पे रहो और यहाँ ठीक से देखभाल करना। त उहेंच त महूँ जाहूँ साहब, प्रसाद ला त मैं भूंजहूँ। अच्छा, तो तुम भी हमारे साथ जाना चाहते हो? Yes sir. एक काम करो, 2 रोज के बाद तेरे को फोन लगाऊंगा। हाँ, हाँ। जैसा ही फोन लगेगा, तुरंत चले आना। Yes sir. फिलहाल अभी तुम देखभाल करो। Yes sir, yes sir. है ना? अई सियान, हाँ। अई सुनत हस वो? हाँ। अई देख त हमर घर ला कइसे चकाचक कर दे वो। अई तेकर अइसे करथन ना वो। हाँ, हाँ। अई चल ना पूजा पाठ करवा देतेन का वो? हाँ, करा लागी ना। तेकर ले गाँव के महाराज होही तेला बला लेबे वो। हाँ। पूजा पाठ ला करवाबे। हाँ। अउ जतिक मोर संग संग लिहावे, हाँ। तेला नेवता दे देबे। हाँ। अउ कोई ठाकुर हे तेला बला लेबे। अउ कोई अउ गाँव भर के मोर सहेली सहेली तो मत भुलाबे। बिल्कुल। अउ सब झन ला बलाबे त बलाबे। हाँ। कोई एक झन ला भुलाय त बोलो। अई मोर महाप्रसाद ला सियान। अरे भाई, महाप्रसाद असल भुलाहूँ वो। अई त जा जल्दी। ले जा। हाँ, ले जा जल्दी सियान। पाँव परत हँव महाराज। कइसे चुटपुट निकरत हे? ए, ठाकुर जय राम गा। दोनों पतरी धर के आबे दादा। महाराज, तोर पोथी पुरान पढ़े लाबे। आए, दीदी, कथा पूजा के निमंत्रण हे। तुमन ला कहत हँव भइया, तहूँ मन ला कहत हँव, आए। डोकरा कंजूस हे ना, देख के आहू। हमर घर के बात ल हम जानबो, ते जानबे? आए, तहूँ आए भइया, आए। सब कोई ल कहत हँव, झारा झारा नेवता हे, कथा पूजा में। ठीक हे। ए मितानिन, ए मितानिन ल भेज दे। जल्दी, कथा पूजा, आए। हाँ, ठीक हे। कहि डारे। अई कहि डारे। हाँ। अई महाराज ला कहि डारे। ठाकुर ला कहि डारे। कहि डारे। संग संगवारी ला कहि डारे। अब मोर मितान ला वो। अरे भुला गे डोकरा फेर। अचरा मा बांध ले, माया मा बांध ले, अचरा मा बांध ले, माया मा बांध ले, बंधा जाहूँ तोर प्रीत के बंधना मा बंधा जाहूँ, तोर प्रीत के बंधना मा बंधा जाहूँ। हिरदे मा बांध ले, माया मा बांध ले, हिरदे मा बांध ले, माया मा बांध ले, बंधा जाहूँ, तोर प्रीत के बंधना मा बंधा जाहूँ, तोर प्रीत के बंधना मा बंधा जाहूँ। या मुंडा इसको। का हो? आई तोर बर मया करेला चानी बाई हो, तोर मोर मया कर। नइ छूटे मया के गठा, नइ छूटे मया के गठा। तोर बर मया कर। कौन तो शांत रहा वो। अरे। आई? सब झन ल ते ह पूछत हस सियान। आओ। आई त बेटा का फोन लगा। अरे, भुला गे। आई त जल्दी फोन लगा ना। अरे, मोबाइल हे। आई जल्दी लगा, जल्दी हो। आई जल्दी बला, जल्दी। आई जल्दी बला। काम ही नहीं होयो। हाँ, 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 हाँ। एक काम कर। हाँ? ये चपक। ये कैसे रंग रंग के त मोला चपके नहीं आथे। ये तो तोला नहीं आयो। हाँ, हाँ। आई, ये मोला आथे सियान आजकल तो। हाँ। ले। हो गे। हाँ, ले बताओ। खुल गे। हाय, खुल गे वो। हाँ, हाँ। 1572। आई 1572। 0। 0। 0। तो ये का है? सुन के हवं एक कनी। अरे, ये सुने कथा। अरे, बताओ ले। 45। 45। 67। 67। 13। 13। 22। 22। हो गया। अरे, आई जात रही हो। आई, आई, हेलो। आई, आई, बेटा, कहाँ पहुँचिस गा? आई, अभी बखारम पहुँचिस बेटा। आई, जल्दी आ बेटा, तोर इंतजार हवे गा। आई, कदे का खड़े तक? आई, आई, होटल में रे। आई, बड़ दिन हो गे बेटा। काई चीज ला खाए के बड़ मन होथे रे। आई, ऊंचा समोसा नान दे मोर बर का रे। आई, नानबे बेटा। आई, आई, काला कथस? आई, तोर दादा बर रहन दे घुरघुरा बर। ओकर दादा नहीं खाए, भोभला हे। आई, त मोर लइका नान तोला का हो? मोर लइका तो। आई, तोर बर नाश्ता बना हो घर में, चल ना तो। ला, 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 ला। लोग हमें याद करेंगे, लोग हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे। आई बने हे सियान। अरे बने कइसे, चीथे चीथे सही लागथे वो। बिलई उठा दे का। नमक ला चिखत नहीं सियान। आय? बाबूजी, ए बाबूजी। आवाज मोर चंदा बेटी कस लागथे, पर बिना संदेश अउ बिना फोन करे कइसे आगे डॉक्टर भैया? तोर कर लगाए रहिस का गा? नहीं लगा हे ना? जाके देखथों। या, कतिक बेर आगेस बेटी? पाँव परत हों बाबूजी। खुशी रह। कतिक बेर आगेस वो? ए दा बीचे तात हों गा। अब ये कोन हे वो? तोर नाती ताय गा। वाह। डॉक्टर भैया, मैं नाना बन गेंव यार। हाँ बाबूजी। दे, दे, पाहूँ बेटी, दे, दे। वाह, आँखी वाला मुंह दे लइका का। वाह। बने बहिनी हो, हो, तोर भांचा आगे गुड्डू, तोर भांचा। वाह, या अभी आँखी मारथे, ए? ओ हाँसथे को। बने, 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 बने। सरपंच महोदय ल पहाबे, हमर नाती ला। हाँ बाबूजी। अउ सब बढ़िया, बढ़िया बेटी? सब बढ़िया बाबूजी। घर डहन सब हाल चाल? सब बढ़िया हे बाबूजी। हाँ, सुना ले, सुना। सुना कथों वो। बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। ए दादू काली सट्ठी रखे बाबूजी। हाँ, हाँ। अउ घर पूजा हे, बताए रहेंव ना फोन में। हाँ, हाँ, हाँ। हाँ बाबूजी, त मोर ससुराल पहुँचा देतिस गा। अइसे का? हाँ बाबूजी। जाए लगही का? हाँ। ले चल, चलबो। ला, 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 ला। ला, ला, ला। ओ, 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 ओ। ला, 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 ला। ओहो, भारी मकान बना हो बेटी। हाँ बाबूजी। त कइसे राड मन ह दिखत हे वो? ए ताय गा बोड़ा वाला भैया बना हे बाबूजी। वो नाल वाला मास्टर हे? हाँ। वो मत देकर खउआ हे रोगहा। ओकरे सेती हरे का बाबूजी, 50,000 ला खा दिस कि तोर दमांद फोन लगाए रिस गा। अइसे का? हाँ। एक काम कर। हाँ बाबूजी। एक तो जब ले तोला दे हों तब ले आज तक मैं समधी सन में भेंट नहीं करे हों। हाँ बाबूजी। कतका पन हे तोर ससुर हो? ससुर ह त नानचुन का डेढ़ फुटिया असन। अउ तोर सास हो? हैं? तोर सास हा? हाँ, निसेनी हमर सास के चलथे बाबूजी। सुनत रहो भैया, चुप ना। एकर ससुर ह छोटे हे, एकर सास निसेनी कथे। के पक्ति वाला हे वो? हैं? के पक्ति वाला हे? हमर ससुर ह चार पक्ति हे, त हमर सास आठ पक्ति बाबूजी। अउ कहाँ डिफरेंस हे का? चल कोई बात नहीं, इही करम में समधी ल आवाज लगात हों। अउ सुन ना बेटी। हाँ। पहिली बार आत हों, बने पटकहूँ, हे नी? हाँ बाबूजी। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं चिल्लात हों। ये सगा पारा कोई हवो का जी? सगा पारा। कोन आगे दादा? आवो। आई का हो गयो? ये भीतरा भीतरी जाने पा। आई सगा होई सियान ले जा घटन हो। ये समधी महाराज। अरे कोन हे जी? सगा हरन जी। भाई एक बेर आथे का। वाह, अरे यार, अतका बेर के चिल्लात हों समधी महाराज। कहाँ रहे हो? अइसे का? ले चल भाई, जोहार धर तो बेटी माइक ले बने पटकन दे हव। अरे दादा रे। नहीं, त कदरहा ले बुढ़ाथे त कोन जनी? बाँच गे, बाँच गे। काला बाँचही? अभी। अब मैं ह भैया यहाँ ती बुलकथे रहने। अपन घर कार कहीं ते मैं ऊपर ऐसे जाहूँ कहा तो नीचे रहूँ भाई। बोलत हे मोला। अउ सब बने बने जी? हाँ, सब बढ़िया, बढ़िया। अरे, समधी नहीं हे का जी? अरे, हाबे, हाबे। बला। हट जाने बाकी डाल पूजा कर दे। ले, बला, बला। हाँ, हाँ। बैठो, बैठो। हाँ, हाँ। ए, कहाँ हो? ए, सूरज के माँ। आई, का हो गयो? समधी आ हे। हाँ? समधी आ हे। कहाँ समधी आ हे? सूरज के ससुर तो आ हे वो। कहाँ हे तब वो दिखत नहीं हे। पानी वानी दे। वास्तव में हमर बेटी सही बताए हे गा, ये आठ पक्ति वाली दादा ये। कैसे कथे मोर घुस साला। आठ पक्ति कथे हम, हाँ। चार पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, साहेब, पाँव पर बेटी, पाँव पर, पाँव पर, पाँव पर वो। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह। तरिया के ध्यान दादा। ले कनी आ ले। त कहाँ जात हो? ए दे तरिया डहन लात निपट के। आई, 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 रहा ले सियान, रहा ले वो। काय हो? 5 बजे कहाँ हो सियान? आई, ये कहाँ वाले मन का करबे, भात ला गिल्ला कर दिसे। हाँ, हाँ। त कैसे मोर पेट कुट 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 करत हे वो। एला जियानत घर डहन। त मैं कथों सियान, हाँ। तरिया डहला मैं निपटथों, घर डहला तुमन निपटो। देखे दीदी, घर डहन जियाना दादा, अउ मोर कुरबुर कुरबुर। आई, ये दिन आ तो घर डहन। देखे। आई, ये दिन आ तो। अब जियाना थे। आई, आ तो। ये देखा खड़े हो सियान। कदे करा? आई, ये देखा खड़े हो ना। ए दे। मैं तोला पूछथों सियान। हाँ। हमर घर बहू का कहे रिहिसे। हाँ। आई 4 दिन में मैं मइके जाहूँ किही। हाँ। आई बने करी। हाँ। अउ साल ह बीत गे सियान अपन मइके में रही। हाँ। बने करी। हाँ। अब एकर रोना पानो, एकर खटिया रेंगा दे मुँह काला करके। ये लइका धर के कहाँ रहत हे, सही सही पूछ। एक तो कब दादा है नहीं, डायरेक्टर का। एकर धक्का में खसल दे रही। अरे का हे, चुपचाप रह, मैं बना लूँ काम। आई बना लूँ, बला हाँ। करते, एकर खटिया रेंगा दे, शरम नहीं लागत होई? चुपचाप रह, कहि देना। मैं जात हों ते बइठे रह करा। कुर्सी ला के कर रख। क्या है जी? वाह, अरे मेछर मत जा भैया, बेटा वाला कोई टिंग टिंग मत कर, समझे? कैसे? काय? आज तो लूसरी काम। ए समधी, जबान संभाल के बात कर, समझे? क्या कर लोगे? का करबो भैया तोर हमन जी? हाँ, डरता है मेरे को। अरे भैया, ते कथस साल भर में आज उसुस कथस। हाँ। मोर बेटी ह मोर घर में मात्र 5 मिनट होत हे, तोला यकीन नहीं त हमर बहिनी सरपंचनी बइठे पूछ ले। अइसे अउ कथे बाबूजी मोला घर छोड़ दे किहिस। हाँ। त झगड़ा वगैरह हो गे वो, अइसे कहेंव नहीं बाबूजी, नवा घर बनान तेकर पूजा हे किहिसे, अउ नानची दादू आहे तेकर छट्ठी नहीं होय किहिसे, पूजा हवे त नहीं हे घर के। अरे सफर नेवता दे डरे हे। तब मैं का गलत करे पहुँचाय ला होते? अब देख न गा। हाँ। यहू डहन का होता। मैं एक काम कर भाई। हाँ, हाँ, हाँ। असल में खसर मसर हो जाए। हाँ। तेकर एक काम कर। हाँ, हाँ। तोर बेटी ल जइसने लाते तइसने ते लेके जा। हाँ। जे दिन मोर सूरज आही ना, अइसे? ते दिन तोला फोन करके बुला। ए समधी, अगर ते पानी वाला होबस ना, हाँ। मैं गरम पानी वाला हूँ। मैं वो ठंडा पानी डाला था। अच्छा, भखारा भट्ठी वाला। हाँ। उल्टा कोकड़ा डीम पर रहे काली। आए। ज्यादा पंगा मत ले। पंगा का लूं भैया, तो रखे लगही। नहीं रखो। रखे लगही यार, रखे लगही। रंग रंग के, रंग रंग के गोठियावत हो। मैं कथों तोर बेटी शरम नहीं आत, नहीं आए। तोर कसे दम नहीं आत होई बा। अरे, हे, ऐसा बनत होई, कसे दम हो। रंग रंग के गोठिया, हमरे घर आके, हमरे को लड़े हो। दादा। अरे, हे बाबा। अरे। माँ कसम, इसने समधी सजा ले, कोनो कोचका गे, त मोर साहू समाज में डांड़ देवा दी दादा। एतिया। मोर कनिहा ढीला होगे माँ कसम भैया। अरे तोर कनिहा का ढीला होगे, मोर ढीला होवत हे। हाँ, हाँ, सब वो देखा, देखा। चल एतिया। माँ कसम, ये कोन दाई हो बताओ, 12 चक्का ये हे। जइसने बात तइसने रंग रंग के, रंग रंग के कहाथे हवा। रोहित भैया, ये 12 चक्का हे, देख के रेंगबे दादा ये। अरे क्यों चक्कर आया यार? वो नहीं, वो कोन हे बताओ, वो दू चक्का वाला हे। हाय। हमर घर आए, हमने बाइक देख ना बहिनी हो, अइसने कुदाथे समधी ना वो। सरपंचिन बहिनी देखत हस, 12 हाल के करत हे मोला। ए समधी महाराज! हाँ। अब मैं तोला का बताओं, नारी हाँ। नौक रहना चाहिए। हाँ। अरे मोर बाई कोई होतिस, हाँ। अभी देखते ही करते हैं। अरे करम छन्ना कोनो बाई पाही, भाई मोर बाई धमका। ये फबथे का डॉक्टर भैया? मोर करा बाई नइ हे, सबो झन जानत हे, नहीं त करम छंडा कथे, त मोर बाई जमा कथे। तोर ले मूरख अउ कोन होही? मैं तोला कथंव वो। ओला शरम नहीं लागत, नहीं लागत, तोला नहीं लागत होही? तुम्हला नहीं हे शरम? मैं भुला गेंव, अंते तंते कहि दे। ए समधी! हाँ। नहीं रखहूं कथस ना? नहीं रखों। नहीं रखस? हाँ। सही बता। हाँ। नहीं रखस? नहीं रखों। मैं पंचायत सकेलहूं जी। हाँ। पंचायत सकेलहूं। जा सकेल ले। पंचायत सकेलहूं, सुन। हाँ। पंचायत में नहीं मानबे। हाँ। भखारा थाना में रिपोर्ट करहूं। ऐसे? भखारा थाना में रिपोर्ट करहूं, केस साल बनी होही नहीं। हाँ। उप जेल ला देखेस नहीं, बठेना रोड में हावे तेला। दोनों कोई ल उप जेल में ओइलाहूं, ते अइसे जांता ल घुमाबे, अउ वो तोर डंफर हे नहीं, तोर डंफर ना कोदो ल अइसे धरही। रंग रंग के, रंग रंग के गोठियाथो। मैं तुम्हर पाँव परत हूं, रहा। सही सही कथो। कते पुलिस वाले आथे, पूरा बात। अउ पुलिस वाला ये होथे, मोर बेटा पुलिस में हे, कते पुलिस आथे, अउ तुरंत भगाही नहीं। ये मन कबड्डी खेलही का, अइसे करथे, अइसे। ए! सुन ना। ए भाई, अच्छा, कबड्डी तुमन खेलहू? ए, पाले माता ना। गोलू, ते रेफरी बन जा बाबू। मैं पंचायत सकेलहूं। मंजूर हे ना? हाँ। मंजूर हे? हाँ। ए पटेल भैया, जय श्री राम भैया। ए पंच भैया, जय श्री राम भैया। सरपंच बहिनी, पंच बहिनी, ए कना आहू तो। आ तो। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम भैया, जय श्री राम। सरपंच बहिनी घलो आवत बइठ, आवत हे, आवत हे, आवत हे। नहीं यार, हलाकान कर दिस भाई, एकदम थर्रा दिस जी लगो की गा। नमस्ते मैडम, नमस्ते। नमस्ते मैडम। बात अइसन हे सियान दादा हो। हाँ, हाँ। ध्यान सुनत रहो, मोर बेटी ला लमसेना कर देते, तुमन जानत हो। बहुत पूरा बस्ती जानत हे। हे नहीं भाई? हाँ, हाँ। मोर बेटी ल दे हों, आज बेटी मोर साल भर में मोर घर में आइस। हाँ, हाँ। आते साठ कथे, बाबूजी, मोर घर के पूजा हे, चल मोला अमरा दे किहिस। का गलत करेंव बता? वो तो सब घर के बात हे। जइसे घर में लाहों भाई, भेंट पर लगी, पानी वानी सबो दिस, बढ़िया करिस। हाँ, हाँ। लेकिन ये का कथे समधी लमसेना हा। अच्छा, ओला? ये? हाँ, हाँ, हाँ। दू चक्का डेढ़ फुटिया हा। हाँ, हाँ। जइसे तोर बेटी ला हा, तइसे ते वापस ले जा कथे। मैं भैया सामाजिक आदमी हूँ अउ मोला न्याय चाहिए, यही बात तुमन ला गोहराहूँ दादा हो, मोर अतकी विनती हे। ये लमसेना हा तोला कथे गा? हाँ। ये सरपंच महोदय, थोड़ा समझा दे ना कनक। लमसेना, ए लमसेना। फेर कोन आ गे वो? हलाकान हे। अरे, हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कस लमसेना? हाँ। तोर समधी महाराज कहाथे ते सही बात हे? का कहाथे मैं नहीं जानत हूँ। नहीं जानत हो? हाँ, हाँ। तोर बहू ला काबर नहीं अपनात हो? बात अइसन हे। हाँ। बहू ह 2 दिन बर मइके जाहूँ किहिस। हाँ। 2 दिन बर भेज दे। हाँ। अउ वो के दिन में साल भर के बाद आज आत हे। हाँ। वो बच्चा धर के आ हे। हाँ। अउ मोर लइका ह नौकरी में गे। हाँ। साल भर हो गे वो नहीं आ हे। हाँ। अउ वो आज घर में अमरा ला हे, ओकर बाबूजी ह। हाँ। नहीं, मैं कइसे ढंग से राखूँ? तोर बहू ल पूछे हस? नहीं पूछे हूँ भाई। ते नहीं पूछे, ते नहीं पूछे, त डंफर पूछे। रंग रंग के, रंग रंग के गोठियाथो सरपंचनी। अइसने बनथे वो। भाई मोर घर तुमन नियाय करे ला हो। घर के डौका कहाँ भागत तेकर होश नहीं हे। अब मोर घर आओ। अब जा, मोर घर के निवारण करो। हमर घर बता। देखा तो, अइसे सरपंचनी ना खड़े तेकर कोई इज्जत नहीं हे। एकरे सेती कथों या डोमिन भौजी कदे कर बइठस ते नहीं जानो बहिनी। गाँव बेटी महिला कभू गाँव इंदिरा आवास मत दिस वो। आई, सुनत हस दीदी? हाँ। काबर नहीं करा जी, काबर नहीं करा जी? हाँ। पहली छा बर खपरा रिहिस न बजाय बर दफड़ा। दफड़ा। बेटा पुलिस में लगिस ताने कर रुतबा जा। जाके। ये दाई, अरे मोर पटेलिन के चलिस वो। रात दिन मुरई या नवल गोला बेचत रहे रेगड़ी। आज तो यहाँ आकर का मुँह बड़ बड़ चलत हे। आई, तो हमर धंधा चे दाई। ओ, सुनत हस बहिनी, वइसन बात नोहे। सरी एकर करनी ल हमन जानत हन। नहीं, सबले शुरू बहिनी मार पर्रे गुड़ा म गे रिहिस या। उहाँ दाल ह निगलिस हे, त डोकरा बर आहे। बात अइसन हे दाई ददा हो, एकर के झन हे तुमला मैं बता सच्चाई ला। एला ना 22 झन हो गे, 22। 22 में 23वाँ में एला बना हे डेढ़ फुटिया ला। एकरो कोई गारंटी नहीं हे, कतिक बेरे हे। देखत हो नहीं हाल बेहाल। ले ददा हो, पूछो। हाँ, बताओ। हाँ, वो 23वाँ में हे वो। कहूँ लाज नइ आय वो। कइसने कथे? रंग बिरंग के गोठियाथे। ए लमसेना, हाँ। ये का तरीका हे जी? का तरीका जी? तोर घर में चार समाज आए हे। हाँ। जानो मानो गांव सियान मन थे, मतलब तुंहर उनर बइला चरवाहा समझथो का? नइ समझन दादा, काबर समझ? का नइ समझत हो जी? आदरणीय हमर सरपंच महोदय ल देखत हस, का हाल करत तेला। कुछ भी बोले जात तोर बाई हे, ये कोई तरीका हे का? नो हे गा, फेर का करबे भाई, मोर नइ चलत हे। भाई, हमन समाज में सियान बने गे हन, हाँ। तोहरे असन मन बनाए हे, हाँ। है ना? एक तो बार बार बोले जाथे कि मीटिंग में आओ, मीटिंग में का चर्चा होथे, कौन प्रकार के चर्चा होथे, आके सुनो, सुने के बाद में अपन अपन गुनो। काबर नइ आस मीटिंग में तेहा जी? सही बात हे महोदय, सही बात हे। आज तक होगे ना साहू मीटिंग में, आज तक नइ आए हे। त मैं तोला कथों, आय। रात दिन में हा 4-4, 5-5 हजार पइसा ल धरा के मीटिंग में जाबे कथों, हाँ। त ये 5000 कहाँ जाथे? ये दे बइठे हे, ये दे। बखारा भाटी काली चल देन, उही मीटिंग में नइ गे। एकरे सेती कथों सियान, हाँ। वो ह पइसा ल ओला देथा, हाँ। पइसा के अंग ह तोर में लगथे, हाँ। अउ दारू के अंग ह ओकर में लगथे। ओकर में लगथे। एकर सेती ते वइसे मोटा गे, वो फफड़ा गे अइसन। भाई जी, भाई, उही भर में नइ गे हों भाई मीटिंग में, तहन जात रहे हों ना जी। ए लमसेना, एती आ। हाँ, हाँ। ते चार समाज के बात ल मानबे त नइ मानस? मानहूँ दादा। अउ नइ मानस तहो बता देथों मैं। नहीं, मैं समाज में रहूँ भाई, मानहूँ। मानबे ना? हाँ। तोर बाई ल घलो बता देव टट्टा गाड़ी ला। समाज में रबो नहीं वो। रबो नहीं तो। हाँ। अउ नइ रबे तेकरो बता देथों मैं। नहीं दादा। ये चार समाज में, हमर साहू समाज में का दम हे तहू ल बता देथों। हाँ, हाँ। यदि समाज के बात ल उल्लंघन करबे, हाँ। है ना महोदय, त तोर बेटा ले समाज काली निलंबित करवा सकथे। नहीं दादा, मानहूँ। अउ काय त, कुछु थोरी हरे। मानहूँ। कोन जनी का कमीशन देके एकर बेटा पुलिस लग गे हे, का का देख लग गे, इतना घमंड हो गे तोला कि हमर सरपंच महोदय ल देख ले, आदरणीय नीचे में बइठे सरपंच महोदय, ओकरो कोई इज्जत नहीं हे। मानबे ना? मानहूँ। सुन, बतात हों तोला। हाँ। ते ह प्रेम से, तोर बहू हे, तोर बेटी हे। हाँ। ते प्रेम से यदि तोर घर में पूछ लेते, हाँ। है ना, वो बात हे बिल्कुल समाज तक नइ आतिस। सही बात हे। त एकर सेती तुमन ला मीटिंग में आव कथों। सुनत रह, मैं तोर बहू ल पूछत हों। हाँ, हाँ। सुनत हस बेटी? अच्छा, अच्छा। आज ते ह तोर बाबूजी सनी हाय, अच्छा, है ना? अच्छा। जइसे भी बात होइस, होइस। हाँ। ते ह तोर ससुर ला 4 दिन बर मइके जात हँव केहेस। अच्छा, अच्छा, 4 दिन बर मइके जाहूँ कहिके हँव चाचा। त कहाँ गेस, का करेस, पूरा बात ला समाज ला बता, तोर ससुर ला, तोर सास ला बता। चाचा, मैं 2-4 दिन बर मइके जाहूँ कहिके घर से निकले रहेंव चाचा। हाँ। ए दादू के पापा के ड्यूटी भखारा थाना में हे चाचा। त मैं साल भर ले ओकरे साथ में रहेंव चाचा। हाँ, हाँ। अब ये ओकर नाती हे चाचा, दादू ह। ये ह एकर नाती हे? हाँ चाचा। हम नहीं माना। कते कर मुंह काला करके मोर बेटा खरे कथे। कइसने बनथे सियान? आवाज नीचे। एकन बात ला सुन ले, ओकर बाद समझहू। हाँ, हाँ। ये ह तोर नाती कहाथे, तोर बहू ह। हाँ, हाँ। है ना? हाँ। त कहाँ गे रहे ते वो? भखारा थाना में रहेंव चाचा, साल भर ले। अच्छा, एकर बेटा के साथ में? हाँ चाचा। ये बात ला कोन कोन जानथे? ए दादू के पापा जानथे चाचा, अउ मैं हा, अउ एक झन हवलदार हे चाचा। ले देखे गा, अब वो रहन जा खसर मसर हो गे, तेल में का जान, है नहीं गा। अब मैं हा निकाले कहा तो झल, झल ले कहिके। अरे रोगही रोगहा मर गे, तेल मैं का करूं? सुनत हस? हाँ। ते ह तोर बेटा ल तत्काल बला। वो तुरंत अवइया हे। अउ साथ ही साथ वो हवलदार ला घलो बलाबे। हाँ, बिल्कुल, फोन लगा दे रहे हो। ठीक हे ना? हाँ। ले जल्दी बला। ये बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश ह महान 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 हो गे रे। ए माँ, ए माँ। आई, आई, आगे बेटा। हाँ माँ, पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटा। आई बड़ दूर ले आए बेटा, ले बैग ला दे गा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हँव जी। ए माँ। आई का हो गे? एती आ तो। आई का हो गे? कस माँ। हाँ बेटा। ये लड़की पाँव परिस ते कोन हे? आई, एला नी चिन्हेस का? मैं तेला नी चिन्हत हँव। आई, ये तो हमर घर के बहू हरे बेटा। हमर माँ पगला गे। आई, तोला कहे रे बेटा, जा बहू ल लेवा के लानबे कहिके। हाँ। त इला धर के आ हस का। कस माँ। हाँ बेटा। तोला ये पूछथों। आई काला का? मैं नौकरी में गे हों। आई गे रेहेस का? गे हों ना? हाँ बेटा। मोर साथ में तोर बहू गिस हे? नहीं। नहीं गे हे ना? नहीं। अउ ते बोलथस तुंहर इहाँ बहू हे करके। हाँ गा। आई, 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 आई। यहू चंडाल आय, रंग रंग के यहू गोठियाथे वो। यहू दिन ओकर ददा यहू रंग रंग के गोठियाथे। तब बेटा, तुमन अइसने गोठियात रहा, मेरे को कोई मतलब नहीं, तेरे ददा से बात कर दे जा। देखे, ये अब कोई मतलब नहीं कहाथे, तेरे ददा से बात कर कहाथे। हैं? सकल कर्म ये करे हे। नवा बहू लाबे, वो लाबे। अरे रोगहा के आँखी फूट गे, अब लइका चेत कइसे करों? हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं माँ के पाँव परे हूँ। हाँ, हाँ। ओकर बाद में तोर पाँव परे हूँ। हाँ, हाँ। है ना? हाँ। ओकर बाद में मोर पाँव परिस ते कोन लड़की? ले देखे, ये तुंहर बहू हरे रे। माँ भी बोलथे तुंहर इहाँ बहू हे करके। हाँ, हाँ। बाबूजी बोलथे। हाँ। तुंहर इहाँ बहू हे करके। बाबूजी, हाँ। मैं नौकरी में गे हों, तोर बहू ह मोर साथ में नहीं गिस हे। नहीं गिस हे। है ना? हाँ। अउ गोद में बच्चा धरे हे। हाँ। अउ ते कथस तुंहर इहाँ बहू हरे करके। हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं नौकरी में रहेंव ना, हाँ। मोर साथ में कोई लड़की नहीं रहिस बाबूजी। कोई नहीं रहिस हे? मोर साथ में कोई लड़की नहीं रहिस। कोन कोन रहे होता? मोर साथ में? हाँ। मैं रहेंव, मोर साथ में एक हवलदार रहिस। अउ कोई लड़की नहीं रहिस हे? कोई लड़की नहीं रहिस। हवलदार कहाँ है? वो पहुँचने वाला है बाबूजी। वो तुरंत बुला दादा, यहाँ ध्यान खड़े घर में। दाई वो, दीदी वो, लइका बर पुकारे दे। दाई वो, दीदी वो, लइका बर पुकारे दे। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, महूँ देवत हवों ले, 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 लइका बर पुकारे दे। दाई वो, दीदी वो, लइका बर पुकारे दे। फूल दादा। ओए। पाँव परत हँव गा। खुशी रह बेटा, खुशी रह। ए डहर रे, ए डहर। वाह, पाँव परत हँव। चक चक ही डोकरी नहीं, चर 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 करता। ए धर, धर। पाँव परत हँव गा सियान। खुशी रह बेटा, खुशी रह। नमस्कार साहब। अउ तोर दीदी के रे? नमस्कार। तोर दीदी। दीदी, पाँव परत हँव। अरे, हाँ, हाँ। का दुख ला गोठियाहूँ रे बेटा? तोला कइसे लागत फूल दादा? दुख लागत कथे भाई। यहू चंडाल रंग रंग गोठियाथे। अरे मोला का लागत तेला मैं का जानहूँ दादा? हाँ, हाँ, हाँ। बात अइसन हे बेटा। हाँ, हाँ। तोर दीदी ल अमराए बर आंव रमसेना समधी घर गा। हाँ, हाँ, हाँ। भेंट पल्लगी बने होइस। बने होइस। अब का कथे? हाँ। जइसे लाहस तइसे तोर बेटी ल लेग जा कथे। वो मन ह। वो सब बात बढ़िया हे। हाँ, हाँ। ये जो भी हावे, हावे। हाँ, हाँ। ये बगल में नहीं पर। अरे! कहीं नो हे, कहीं नो हे। आए बाजी ते। ओ दे, ओ दे, 1500 कर फोड़ दिस हे का घाम। माँ कसम मैं डर्रा गे रेहेंव। त तोला काला दुख ला बतावँव दादा। हाँ, हाँ। ये 12 चक्का हवे नहीं। हाँ। इतना कुदा हे माँ कसम, भैया मन मोला बइठ भैया किसो कर गे होता। हाँ। ये 12 चक्का हे। अब मैं आगों फूल दादा। सुन ना। हाँ, हाँ। मोर बात ला सुन। हाँ, हाँ। इकर मन के आँखी में नहीं मोतियाबिंद झपा गे हे। अइसे? ये डॉक्टर ऑपरेशन करही सुबह कर। हाँ, हाँ, बिल्कुल, आज सुताबो ना हुई। का सच्चाई हे अउ का गलत नहीं? हाँ, हाँ। ये बौना ल बता, बौना रोगहा ल। एला? हाँ, एला। एती आ। बला। का हे रे? का रे कि एकदम दबाया समझ कर का? अरे, अरे, काय? जल्दी जल्दी बता ला रे। सुन ले ना। जब हमन थाना में रहेन ना, हाँ। एक नंबर के पिक्चर चलत रहिस बाबा। एक नंबर पिक्चर रे। दाजी। का पिक्चर रे? आ मोर गले में लग जा। का पिक्चर रे? अउ हीरो में कोन रहा जानथस बाबा? कोन रे? अमिताभ बच्चन। अमिताभ बच्चन? हाँ। अउ रे? अउ हीरोइन में रहे रेखा। त कस बेटा? हाँ। ते कते डहान ले रहे थे रे, देखा? मैं अइसे वहाँ कपाट डहान ले देखा। दादा। हाँ। अउ एक नंबर के चले बाबा। हाँ। हाँ, सुनत हस? रुक तो। हाँ, हाँ, रुक ना, मैं बतावत हँव, रुक तो के था। हाँ, हाँ। अइसे छत्तीसगढ़ी में बतात हँव मैं। हाँ। एक काम करते हैं ना, रेखा बन जाए। रेखा? हाँ, ते रेखा बन ना। हाँ, अउ ते? मैं हाँ अमिताभ बच्चन बनत हँव। अरे? हाँ। अउ मैं रेखा बन? हाँ, ते रेखा बन। कइसे ढंग के बनों? अउ ओकर बाद में नहीं, मैं अइसे खुरचत हँव, तहन ते मोला झोंकबे, तहन ओकर वाला चलही। मैं एकदम क्लियर में बतात हँव ना। ये राधा वो, राधा दीवाना बना दे। राधा ओ राधा, दीवाना बना दे तोर प्यार। अली गली खोजों तोला, नहीं तो मिले चैन मोला। अली गली खोजों तोला, नहीं तो मिले चैन मोला। खोज डारेंव हाटी अउ बजार ला। दीवाना बना दे तोर प्यार हा। राधा ओ राधा, दीवाना बना दे तोर प्यार। अबे, मर गया। वाह, वाह, रुक ना वा राधा। ए रेखा। अरे मैं नइ बोलों दादा, मैं रेखा फेखन। ए, तोर लहंगा ला संभाल या। यहाँ दे, यहाँ दे। कैसे हो गए? कैसे हो गए? कैसे? चलो डहर। मार के पागी पटका एक में ही कर दे होगा, अच्छा यार। चल, चल। मर गे दादा, मैं भगवान कसम, मैं आज ले रेखा नहीं बांधों दादा। हाँ, हाँ। अरे दादा रे। वाह। हाय, हक खा गे। इसने चले बाबा। माँ कसम। हाँ। अरे दादा रे। अब समझेस नहीं? समझ गया। हाँ, समझ आत नहीं साहब। क्यों रे हवलदार? हाँ। तेरे को बोला था। क्या बोला था? उस लड़की को किसी घनघोर जंगल में ले जाओ। हाँ। और किसी घनघोर जंगल में ले जा करके उस लड़की का एक का दो कर देना करके। एकर कहीं दिखत हे त नहीं दिखत हे, माँ कसम। ए वो, ए मौसी, ते बने बने बताबे, मैं बता देथों। ए वो काकी, तहू बढ़िया बताबे। ऐसे बगल हो जा, जा। अउ एला बता, अउ घुच ना। एक के, एक के दो हो गए। अरे ओला धरा ना, मैं ये बतात हों। ओला धरा दीदी ला। ए मौसी, बोल बता, एक के दो होय त नहीं होय तेला। हो गए नहीं? तेला ओकर कने मोतियाबिंद झपाय, हाँ। वाह रे हवलदार, वाह, मानना पड़ेगा तेरे को। हमने बोला था इसको एक का दो, यानी मर्डर, पर ये क्या किया? एक माँ और दूसरा बच्चा। अरे ओ हवलदार। Yes sir. हम तो परीक्षा देखना चाहते थे। अरे, हाँ। ये रोगहा का कथे रे? परीक्षा देखत हों कथे फूल दादा। अब ये का हे? सप्लीमेंट्री आगे। ये कोन हे बताओं? हाँ, हाँ। ये रोगहा कलयुग के परशुराम हे। हाँ, ये टंगिया धर के दौड़त हे। टंगिया वाला हे। का कहत रे बाबू, ये डहन आ तो। पाँव परत हों बाबूजी। या। अब आ गे ना ऊंट पहाड़ के नीचे। बाबूजी। का कहत रे बता, हाँ। मैं परीक्षा देखना चाहत रहे हूँ बाबूजी। का परीक्षा देखना चाहते हैं नारी समाज के? पहली साफ साफ बता, कैसे रे? सही बात है। देखना चाहत रहे हूँ बाबूजी। हाँ। कल की नारी थी माता सीता। सीता। कल की नारी थी माता सती अनसुईया। अनसुईया। कल की नारी थी सती सावित्री। सावित्री। हाँ। सब अपने अपने परीक्षा में पास हुए। अच्छा बात है। मैं देखना चाहत रहे हूँ बाबूजी। हाँ। मोर धर्म पत्नी चंदा। हाँ, हाँ। मोर परीक्षा में पास होही, हाँ, हाँ। का नहीं होही, ये देखना चाहत रहे हूँ बाबूजी। एक नंबर बेटा, सुन ना रे। हाँ, हाँ। एला सुबह का डॉक्टर मेडल पहिराही अउ एक ठने। हाँ, हाँ, हाँ। बेटा, नारी नारी मत कहो, नारी नर की खान, नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। नारी पढ़ेगी विकास बढ़ेगी। अरे नारी समाज के परीक्षा ले हस, अरे तोला चुल्लू भर पानी में डूब के। तो पुदाक दूं मैं बता दे, आय टाइम मत कर। त हम फूल दादा डहर से अंगरी कूच काही। देख ना रे, ते रहे त बन के माँ कसम फेर मैं था ना फूल दादा, तोला टेंशन वाला बात नहीं। अरे कहाँ खतरा है भाई? टिट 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 करत। बेटा, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से। अरे खुशबू नहीं आ सकती है कागज के फूलों से। अरे ते इतना बड़े गलत काम करे, तोला समाज में रहे के भी अधिकार नहीं। कैसे रे? सही बात है फूल दादा। एला नहीं सुन रे। हाँ, हाँ, हाँ। काली हमर नाचा कहाँ है? कौही में। कौही में। वो नदिया में ढिलबो रोगहा ला। बिल्कुल ढिलना छे। बेटा। हाँ बाबूजी। तोर गलती तोर प्रायश्चित है। हाँ बाबूजी। समाज से क्षमा मांग, समाज अगर क्षमा करे तो ठीक है, नहीं त काली बर नहीं खरुंदी में लेके ढिलबो ला रे। ढिलना छे। चल क्षमा मांग तुरंत। ठीक है बाबूजी। चल, चल, चल। हे संत समाज, मोर असन पापी ये दुनिया में नहीं होही। कोई नहीं है। नहीं है। मोर असन अभागा ये संसार में नहीं होही। हेच नहीं है। मैं अपन धर्मपत्नी चंदा के परीक्षा देखना चाहेंव। एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की समझेंव। हाँ, ये वास्तविक में मोर धर्मपत्नी चंदा एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की नहीं है। अनपढ़ गंवार तो मैं हूँ। शाबाश। हे संत समाज, मोर से बहुत बड़े भूल होगे। मोला अपन बच्चा समझ के, अपन नान्हे लइका समझ के मोला माफ कर देव मोर दाई ददा हो। मैं तुंहर मन से दसों उंगली ला जोड़ के क्षमा मांगत हूँ, मोला माफ कर देव। हे मारा देव मारिया दाई, मोर से बहुत बड़े भूल होगे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे माँ। बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी, माफ कर दे बाबूजी। अरे, हाँ। एक काम कर। कैसे कर? अब एकर तो सबो हालत खराब हो गे। हालत तो खराब है। एक काम कर, अब मोरो नाती आ हे यार। हाँ, हाँ। कति दिन ले दुश्मनी रखबे रे भाई। हाँ, सही बात है। आपसी मेल जोल करबो। हाँ। एक काम कर, रामायण वाला मन जा बोल के सोहर एकन गा दिही। चल, ठीक है। जा बोल के आ तो। ए, रामायण वाले भैया हो। काय जी? ए, लमसना घर रामायण एकन पढ़ना है तुमन ला। अरे यार, ओकर घर तो पर साल वो पैसा कौड़ी घलो नहीं चढ़े। अरे सुन ना, हाँ। अरे वो लमसना पैसा नहीं देवा कर, समधी दिही ना जी, ऐसे? तुमन ला कहा था। हाँ, चल ठीक है, ले आवा। चलिए। गुड्डू के दादा आहे, झुलना झुलाए। गुड्डू के दादा आहे, झुलना झुलाए बर, झुलना झुलाए बर, पलना झुलाए बर, झुलना झुलाए बर, हो, पलना झुलाए बर। अउ डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, एकला झुलाओ हो, सबो माई डिगा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, एकला झुलाओ हो, सबो माई डिगा। का? ये बने पाना तहूँ रे। ए पावत हे, एती देखना भांचा, वो दे जी, वो दे एक झन अउ तो ममा, हाँ, वो दे, वो देखना बेटा, वो दे। तोरो दिमाग खराब है का रे? का होगे? ये कइसे बेटा कथे तोला रे? वो मैं कहाँ कहूँ ना बेटा? तुँहर घर बहू देखत हे, भड़कही बतात। हाँ, भांचा, भांचा जी। अच्छा, हाँ, ऐसे बोलते हैं। का है फूल दादा? हाँ। हमरो घर का भतीजा मन रथे। भतीजा, हाँ, हाँ। मोला काका, काका कथे। हाँ। महूँ ओला बेटा, बेटा कथों। हाँ, हाँ। और हम हो गई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अब नहीं कहो ना भांचा। हाँ, ठीक है, है नी? अउ गुड्डू के मामा आहे, झुलना झुलाए। गुड्डू के मामा आहे, झुलना झुलाए। झुलना झुलाए बर हो, पागल लगाए बर। झुलना झुलाए बर हो, पागल झुलाए बर। बोल शंकर भगवान की जय।